सावधान। समजान केर छ, सेवालाल भजनी मंडळ, सोमनाथ नगर, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। ए भजनेरो कवि हरिभक्त परायण परसराम महाराज पवार, मुक्काम सोमनाथ नगर, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। आणि ओतराच कोनी तो मारो मोबाईल नंबर छ 7083485011। दुसरो नंबर छ मार 96995201 आणि 33। असे दी नंबर छ मार। ओतराच कोनी, पण अब ये भजनेन सहाय्य करेवा हमारो नंगारा वादक आनंदा भाऊ राठोड सोमनाथ नगर, थाळी वादक शेषराव महाराज सोमनाथ नगर, झिलकरी लक्ष्मण महाराज पवार सोमनाथ नगर, बंडू भाऊ राठोड सोमनाथ नगर, बाळू भाऊ जाधव सोमनाथ नगर आणि उल्हास भाऊ राठोड सोमनाथ नगर। अतराच कोनी तो नंगारा काही नाम आणि विष्णू भाऊ जाधव ई नंगारकरी आणि हमारो आनंदा भाऊ नाल बजायवाळो छ आणि अतरा ये मंडळ हमारो सोबतेम छ। हा, तो बाळू चव्हाण, तो ई बाळू चव्हाण हमने ये यूट्यूब पर लायवाळो छ, खरं ओर उपकार था माप। ओतराच कोनी भिया, अतरा श्रोता लोक आये हुए छ। हमारो भेनोई पंडित महाराज राठोड सोमनाथ नगर आणि हमारो मित्र आणि बलदेव भाऊ राठोड सोयजना आणि ओरे नंतर हमारो सरपंच नामदेव महाराज, नामदेव चव्हाण, वी सुद्धा आयो छ। हमारो पामणो देवीदास महाराज गिंबा ऊ पण सुद्धा ये ठिकाण श्रवण करेन आयो होत। आणि ओरे नंतर हा, तो हमारो शिवनीरो कारभारी वी सुद्धा आयो होता। आणि ओरे नंतर कोण, कोण? हा, हमारा बद्री भाऊ राठोड वी सुद्धा आता आयो होता। आणि हरसिंग, हा, हरिचंद, हा, हरिचंद राठोड ऊ सुद्धा ये जागे पर आयो होता। ओरे नंतर हा, सुरेश भाऊ चव्हाण, वी सुद्धा आता हमारे भजन सांभळे करता आये होते भिया। आजी बाकीर कोणचं नाम को मन। हा, सुनील भाऊ राठोड, वी सुद्धा ये जागे पर आये होता। हा, करण आडे, वी सुद्धा आता भजन सांभळेन आये होता। असे प्रकारे ती, आजी कोई छ काई? वेगळं काय? हा, तो अतरा लोक हमारे सोबत छ, तर भिया धन्यवाद छ। अब भजने सुरुवात करे थे भिया। कोनी काय? ओम गोपाल कृष्ण भगवान की। परब्रह्मा परमेश्वर गोपाल कृष्ण भगवान की। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगदंबे मातोश्री की। सीतालाल महाराज की। सामकी माता की। वसंतराव नाईक की। सागुणी। चराचरेम वास्तव्य करेवा आदिमाशक्ती ज्वालामुखी जगत जननी करतेती भगवती बंजारा समाजेर कुलदेवता। ओ याडीन वंदन करताणी भिया, कोनी काय? अब भजने सुरुवात करेर छ। परंतु जो मुख्य नायक छ, ओन आंग आपणेन हकाणू लागिय। कारण भिया मारो भजन क्यो? हाक मारू तोन गणे। हमेन सद्बुद्धि दे देस। ए भगवान, पार्वतीरो छोरा, आणि तू सिद्धिदायक छी, बुद्धिरो चालक छी बापू। कोनी काय? पुराणे मतारो सारे नाम। शेवटची पाळी। मानव हा जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे। सज्जनो, कारण ई मणक्या जीवन छ, ए मणक्या जीवनेम ई जीव आय छ, आणि येन कुणसे रस्ताती जायेर छ, आणि काई करणू लागिय, आपण कत वेते जारे छा, ये पर भिया संत आणि भजन क्यो, कोनी काय? ई तो सारा सेना हारा। सज्जनो, ई संसार सेन हरारो छ। कोनी काय? जत देखणू वत ऊज न्यूज छ की महाराज, की हम संसारेती कटाळगे, कतरा संसारेरो आपा तापा करा। कोनी काय भिया? कारण भिया हमने केर छ। तो, पण अभी संसार जे छ, संसार सेन हरारो छ, वोरे माई मणिया सतारो छ, ई दनेर 4 वागे की चिमटीच भरतो हिंडे छ। चालनी का देशी पर। कोनी काय, चालनी गंजी पत्ता म, चालनी वरली डावे पर, चालनी खडीकेर ये पर, दकाने पर। कोनी काय? पण भिया देखो, एरे माईती मारो बाप निकळे छ। कोनी काय? राम नामेर गठडी बांधले सर। जना तारो जीवनेरो तरणू पाय वे भिया। कोनी काय? पण आपण कच्चा शेषराव महाराज। कोनी काय? अरे, ई माया रूपी नंदी। ये नंदीम छा भिया आपण। कारण मन केर छ भिया। माया नामेरी नंदी मोठी गाडी वाला। चाल, चाल, चाल। आशा नामेरो छ भिया वो मधारा। लोभ नामेरो घोर चुकाले सारे। संसार भारी हरारो। एकांदी हलिया नंदीम जर बेसगो, अन अवडा भला पूर छ, वो पुरेम असो वाटच वो ना। कोनी काय? की मस्त म्हणजे एकदम रेल्वेर गाडीमध्ये बेठो छु। वो माईती निकळेन तयार छेनी भिया। आणि ये भजने पर हमारो भेनोई पंडित महाराज राठोड सोमठाणो आणि येने तर्फे चालू भजने पे 51 रुपया, बहुमान धन्यवाद भिया। भगवान ओन हजारो हाते दीजा भिया। कारण केर छ, ई माया नामेर नंदी छ। आशा नामेर ओमा धार छ। कोनी काय? आपण तो असो वाट के खूब पोरे छा मस्त। कोनी काय? कतरा आनंद वाटरो छ। पण तमने ई समजरो कोनी, आशा रूपी ये धारे माई लोभ रूपी भोवरा छ। लोभ रूपी भोवरा छ आणि ये भोवराम जर तू चलगो शेषराव महाराज, कोनी काय? मरगो तो भिया ऊपर निकळे देनी भिया। कोनी काय? कारण भिया मन काई केर छ? माया नामेरी नदी मोठी याडी वाला। आशा नामेरो छ रे भिया वो मधारा। लोभ नामेरो भोवरा चुकाले सरे। संसार भारी हरा। माया नामेर नंदी मोठी अनिवार। आशा नामेर भिया सौम धार। कोनी काई? वेते जारे छा। पण आपण कसो, कते आनंद वाटरो छ? एकदम खुश काम छ। बगर इंजनेर गाडी चालू छ। कोनी काई? पण ओरे ई लक्ष मायनी। हा, तो पछ आब काई केर छ बजेरे आंग की भिया तम जे जारे छो, आशा रूपी धारेती, पण तमार कन काई छ रे? काई लक्ष छ काई? श्रोता लोकून पुछरो छू म। कोनी काई भिया? पण भजन कियो। प्रपंचेरी माते पाछला गडरिया। ए ममता न बेरी बागे म बेरिया। परले चढ़ी बामना। हमारा सुरेश भाऊ चव्हाण, सोमनाथ नगर, येने तर्फे चालू भजने पर 51 रुपया, बहुमान धन्यवाद छ भिया। हा, तो बद्री भाऊ राठोड छ, राठोड, येने तर्फे चालू भजने पर 11 रुपया, बहुमान धन्यवाद भिया। भगवान ओनेन हजारो हाते दीज। पण मन काई केर छ? आपणे माते प काई केनी तो मालम छ। बलदेव भाऊ, तोन मालम छ काई? कोनी काई भिया, तोन मालम छ। काई छ रे बापू? प्रपंचेरी माते भाषा गडरिया। चाल, चाल, भाई, भाई, हीरा। अन ममता ना मेरी बागे मा बेरिया। परले चढ़ी बामना। कारण केर छ भिया, संगत केर छ। कोनी काई? संगत ई प्रपंचेर संगत छ। प्रपंचेर गठड़ी माते प छ। पण समझेरो मन एक केर छ, चार बात लक्षेम रखाड़जो। पेलो मुद्दो तो संगती। केर करा? ई कळेन चाये आपणे। दूसरो नंबर तो संपत्ती। कुकरन लाया? ओर विल्हेवाट काई करा? ओत्यात कोनी? तिसर वात भिया संतती। कोनी काई? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। कोनी काई? आणि बाल बचार विचार करा की आपणे बाल बचा कुणसे मार्गेती जावं, एवढो विचार। आणि चौथो प्रश्न छ प्रकृती। आपण काई केले असताना, काई खाल्ले असताना, शरीर आपणो प्रकृती एकदम शुद्ध सुदृढ रिये। कारण भिया मन केर साब, ये चार वातेती सावधान रीजो। कारण भिया मन केर साब, प्रपंचेरी माथे पर छ गठड़ी। ममता नामेरी पगेम बेड़ी। अन परले छड़ी भिया मन जाणू। हा, कुकरन जाणो ये महाराज। ये काई तमार जाणू। माथे पर देखो तो भल कशी गठड़ी। वा रे वा, भारी। अरे हेट वतार रे, हेट वतार रे, हेट वतार रे। लकडाम जाय पर्यंत बी सुद्धा तम गठड़ी हेट वटारते कोनी। तू वतार नाको महाराज। कोनी काई? हा, हा। कारण का आपली आपण करा सोडवण। हा, हा। संसार बंधन तोडावे गे। अरे वा। तू छोडीची काई? हा, हा। तू संसार छोडीची? कशान छुटे महाराज? ताती छुटेवाळ छेनी। हा, हा। एरे करता। हा। पद जायेर त भिया। हा, जारो चला। म्हणजे हे प्रपंच माहिती, हा। परमार्थ माहेर छ। वा, वा, वा। काई कहू लागे ओरे सारू? काई रे, काई? कोनी काई? हा। चार घरेर छोरी छ। हा, वा। पेले दन संसारेम जे दन नांदेन आवगी, हा, हा। वो दन वोरो लक्ष तारे घरेम कतरा अन मायरेम कतरा? मायरेम, आपणे घरेम 75%। हा। ओवडी जसं चुगो रे, शस्त्र महाराज चुगो रे तू। आपणे घरेम 25। हा। आंग 75। हा, कोनी काई? हा, हा। काई विचार कर री छ? काई? की मारी याडी रोरी विये काई? मार बापेर दुखरो विये काई? कोनी काई? हा। अन मारी याडी न मार भोजाई लढाई वेगी विये काई? वेगी विये काई? मार बाप मारी याडी न भांडो विये काई? हा, मार बाप दारू पीदो विये काई? हा रे। ये विचारे विचारे माई भिया। हा। कोनी काई? वा, वा, वा। आणि एक बाल बच्चा वेगो। वेगो रे, वेगो। ओतराज कोनी। आजी काई रे? पछ चाले तो आजी। हा, वा। आणि विचार करतो दुसरो वेगो। हाव रे। कोनी काई? हा, हा। दुसरे बाल बच्चा पर पेले बाल बच्चा एवढी 50 वेगो। हा। दुसरे बाल बच्चा म 75 वेगो। अरे वा। आणि तिसरे बाल बच्चा म हा, हा। कोनी काई? हाव। 100% वेगो बापू। वेगो, वेगो। कोनी काई? हाव। अब केरतान केर तमना। काई? आणि 100% लक्ष आपणे संसारेम लागो। हाव रा। आणि संसारेम लक्ष लागे रे बाजत मा। हाव। कोनी काई? हा। पछ कारण केर आजी काई छ? काई रा? ए संसारेम आजी काई अडचण? काई छ? काम क्रोध लोभेरा मागण भारी। रात दन रे भिया वो तो मार फेरिया। अरे भिया। अन मगरेरी मिठी चुकाले सरे। संसार भारी हरारो। ए भिया। ए ओरे माई मनिया सतारो। अरे दिला मामा। भिया ओरे माई ती तू निकळे सा। चल, चल, चल। राम नामेरी गठरी बांधाले सारा। ए, काम क्रोध ये तोरे मागण भारिया। वा, वा। समजान लो, समजान लो। हा। रात दन भिया वो तो मार फेरिया। अरे हा। अन मगरेरी मिठी चुकाले सारे। संसार भारी हरारो। ए। ओरे माई मनिया सतारो। वा रे वा, वा, वा। भिया ओरे माई तू निकळे सा। ए भले। राम नामेरी गठरी बांधाले सारा। हा, हा। हमारो सरपंच नामदेव भाऊ चव्हाण। हा। के हमार जे आपणे नालेवाळो छ, आनंदा भाऊ राठोड वोन 51 रुपया बहुमान दिनो भिया, धन्यवाद छ। चालू भजने पर भिया सुरुवात महाराज। हा। एरे करता केर छ। हा। काम क्रोध नामेर दी मगर छ। हाव रे छ। कोनी काई? हा। मगर भारी। हा। रात्रंदन भिया वो मार रे फेरी। वा रे वा। कोनी काई? हाव। बस अब। हा। पेलो नाम काई केला गो? काय? क्रोध। क्रोध, हा। क्रोध म्हणजे काय? काय म्हणा? कळत काई क्रोध तमने ना? हा, हा। क्रोध म्हणजे रीस। रीस रा। उत्तानपाद राजा। हा, हा, हो। नानकी पत्नी जे छ सुरुची। अरे वा। ओरो छोरा उत्तम नामेरो। हा, हा। अन गोडेप लेन बेटो। बेटो रा। कोनी काई? हा, हा। कत लेन बेटो? गोडेप रिया। गोडे पर। हा। केन लेन बेटो? छोराना। उत्तमेन। उत्तमेन। अब ऊ शब्द काण लागो? काई मत बाळू? काय? तम, शाबास। वा, वा। तम म्हणजे रीस। रीस। ऊ तो गोडेप लेन बेटो, पण तम कत लेन बेटे? हम तो माथेप लेन बेटा छा। माथेप कोण रे? नाके। नाकेर शेंडाप त भिया। हा, हा, हा। कोनी काई? कारण मन केर त? काय? काम क्रोध ये तोरे मागण भारिया। चल, चल। रात दन रे भिया वो तो मार फेरिया। अरे भिया। वो तो मगरेरी मिठी चुकाले सारे। संसार भारी हरारो। ए ओरे माई मनिया सतारो। माई जोड़ी वा। या ओरे माई तू निकळे सा। हा, हा, हा। राम नामेरी गठरी बांधाले सारा। काई के लागे? काय? काम क्रोध नामेर दी मगर। हाव। कोनी काई? वा, वा। काम नामेरो मगर आवडा मूर्ख छ। हाव, भारी मूर्ख हो। कोनी काई? हा। केनो कोनी काटो रे। हा, सेनच काट मेलो। कोनी काई? हा। सागर मंथन जे टाइमेन किदे। हा, हा। जना, हा, राक्षसारू भगवान मोहिनीरो रूप धारण किदो। हाव रे, हाव। आणि राक्षसेरो बेडा पार किदो। किदो ना। आणि सांगळा घर आये पर शंकरजी के लागो। हा। विष्णु, तू तो कला आज मोहिनीरो रूप पकडो। वा रे वा। के लागो जसे जरा काम र मन। हा, ओ काम र। पण दिखा तो खरी। तारो कसे काम छ देखो। मन क्या तो न वो मोहिनीर काई का? काई काम छ? कोनी काई? हा, हा। निकळ जो तार कैलासेमा। वा रे वा। अरे दिखा तो खरी रे भडा। हा। जे टाइमेन भगवान विष्णु वा रे वा। मोहिनीरो रूप धारण लिदो। हा रे। जरा ई डोकरा वर लार धाटो। हा, वर लार धाटो। असे प्रकारे ते भिया ई काम नामेरो मगर। हा। कोनी काई? हा वा। कोणच कोनी। हा ओ। आणि भगवान विष्णु वर सरक्यान तुळशी वृंदावन भिया होता भुलगो। हा वा, हा वा। ब्रह्मदेव हाव रे। स्वतः सोरी पर भुलगो। हाव रे। रावणेर भिया 88,000 हा। तांडी रेताळीन साकून बी। वा रे वा वा। सीतार बिलासा कीदो। कीदो रे। अन सकुटुंब सपरिवारी स बाळन राख कर नाको। कोनी काई बाप? हा, हा। करे भिया, मन केर छ। काई रे? मन जाणो लागा तारे घणा दूरा। ए भिया। मन कुणाले जाया रे परली पारा। ए वा रे वा। गुरु नामेरे नावे माई बेसले तारे। संसार भारी हरारो। ए भिया। रे माई मनिया सतारो। हा, पिलावा। पिया ओरे माई तू निकळे सा। रुडी, रुडी, रुडी। राम नामेरी गडडी बांधाले सारा। हा। कोनी काई? हा। हमारो सोय जनारो मित्र बलदेव भाऊ राठोड, येने तर्फे चालू भजने पर 51 रुपया बहुमान भिया। धन्यवाद छ। भगवान वोन हजारो हाथे दीद। करण मन केर छ। हाय महाराज। कोनी काई? हा। बेटीवाळ मंडळीन म केरो छू तमने की तमने कतराक दन वेगे आयेन। हाओ। तम घरती निकळे नी? हा, हा। कतराक दन वेगे? कतराक दन महाराज? तोन मालम छेनी का? मन मारो मालम छ, दुसरे काई कू म? तोन 34 वर्ष वेगे निकळेन। 60 वेगे छ। तोन 60 वर्ष वेगे। हा, हा। तोन 55 वर्ष वेगे। हा। तेनी 80 वर्ष वेगे। वेगे, वेगे। पण अतरा वर्ष वेगे न काई किंमत छेनी। हा, छेनी, पण छेनी। अतरा वर्ष तम खादे। हाओ। पण ये जीवनेर माई काई कीदे तम भिया? वा रे वा। कोनी काई? आणि येरे माई मन केर छ भिया, मन जाणो लागा तारे घणा दूरा। मन कुणाले जाया रे परली पारा। ए वा वा। गुरु नामेरे नावे माई बसले। संसार भारी हरारो। ए माई मनिया सतारो। अरे भिया। भिया ओरे माई तू निकळे सा। अरे वा वा। राम नामेरी गडडी बांधाले सारा। हो। हमार करण आडे। हा। सोमनाथ नगर, ये तर्फे पर चालू भजने पर 51 रुपया बहुमान, धन्यवाद भिया। कोनी 51 परत दे दिनो मा। कोनी काई? करण केर छ भिया, जाणू लागत रे घणा दूर। हा, हा। कतरा वर्ष वेगे देवीदास महाराज। हाओ। कतरा वर्षेती आरे छा। हा, हा। कोनी काई? हा। अन आबा कतरा वर्ष लागी? कतराक लागी काई? कोनी काई? महाराज, हा। तुकाराम महाराज, क्षणभंगुर नाही भरवसा। हा, हा। वा रे सावध तोडा माया आशा। वा रे वा। काही न चले मग गळा पडेल फासा। वा रे वा वा। पुरे हुशार थोरा आहे वळसागा। वा। पछ काई करेर भिया? काई रे? राम राम स्मरादी। आओ। कारण राम नामेर गडडी बांधलेस रे भिया। बांधलेस। कोनी काई? हा, वा। कारण मन केर छ भिया भजनेरे माई। हा। मन जाणो लागा तारे घणा दूरा। मन कुणाले जाया रे परली पारा। ए भले, भले, भले। गुरु नामेरे नावे माई भेसले। संसार भारी हरारो। माई मनिया सतारो। भिया ओरे माईती तू निकळे सा। हा, हा, हा। राम नामेरी गडडी बांधाले सा। करे भिया घण दूर जायेर छ। हाओ। पण भिया एक शेवटेरो एक कडवा लेगो, फक्त थोडका मुरकाल एक सेकंदेरे माय। हाव, हाव। कोनी काई? हाव। ए परशुरामेरी सारो वाणिया। हाव। अन सतगुरु बिना मार्ग छेनिया। भले, भले, भले। अन 84 तो चुकाल सरे। संसार भारी हरारो। आहो। रे माई मनिया सतारो। माय जोडी वा। भिया ओरे माईती तू निकळे सा। हनु, हनु, हनु। राम नामेरी गडडी बांधाले सारा। आहो। करतानी भिया। हा। जीवनामध्ये जात असताना हाओ। राम नामेर गडडी सोबत जर भिय। हाओ। कोनी काई? वा। ये बाकी जतरा जे आबेपर्यंत म तमने न विडा पिडा केलागो। हाओ। ये भिया आपणेन बाधा कोनी। हाओ रे। असा बोलून भिया, ई जो विषय छ मारो, हा, हा। याचा रद्द करे मायचा। वा रे वा। करता धन्यवाद। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।